नमस्कार जय जगन्नाथ मु डॉक्टर ममता महांती मोर कवितार शीर्षक गुरु भक्ति। गुरु भक्ति बड़े एभव संसारे असाध्य साधन हुए। गुरु भक्ति बड़े एभव संसारे असाध्य साधन हुए। असजड़ा पथ हुई सहज अंधारे आलोक सिए। असजड़ा पथ हुई सहज अंधारे आलोक सिए। गुरु माता पिता गुरु बंधु सखा तुलना तांकर नाही। गुरु माता पिता गुरु बंधु सखा तुलना तांकर नाही। अमाप शक्तिर भंडार जे सिए कलिके पारिबो काहीं। अमाप शक्तिर भंडार जे सिए कलिके पारिबो काहीं। गुरु भक्ति ज्ञान सदा भगवान अंतरे अति आपणार। गुरु भक्ति ज्ञान सदा भगवान अंतरे अति आपणार। आशीष तांकर तुलना जे नाही। मर्त्य भूमि सदा से ईश्वर। आशीष तांकर तुलना जे नाही। मर्त्य भूमि सदा से ईश्वर। गुरु कृपाबारी पड़ी जोठी सफल होईची सीए। गुरु कृपाबारी पड़ी जोठी सफल होईची सीए। कंटकित पथ पुष्प भरा हुई आगरेता उभा हुए। कंटकित पथ पुष्प भरा हुई आगरेता उभा हुए। सत्य चिरंतन गुरु आत्मज्ञान पटांतर तार नाही। सत्य चिरंतन गुरु आत्मज्ञान पटांतर तार नाही। सदानंदमय तांक तत्वज्ञान मुक्तिर पथिक सेही। सदानंदमय तांक तत्वज्ञान मुक्तिर पथिक सेही। जीवनर पथ चलिबा आगरु स्मरण करिबा तांकु। जीवनर पथ चलिबा आगरु स्मरण करिबा तांकु। नश्वर जीवने ईश्वर जे गुरु सतत प्रणाम तांकु। नश्वर जीवने ईश्वर जे गुरु सतत प्रणाम तांकु। जय जगन्नाथ। नमस्कार मु शुभश्री पंडा ज्ञान प्रकाश यूट्यूब माध्यम एजुकेशनल कविता आश्रय रे गुरु भक्तिमूलक एक स्वरचित कवितार सस्वरे गान करुछि। गुरु ब्रह्मा गुरु विष्णु गुरुदेव महेश्वर। गुरु साक्षात् परम ब्रह्म। गुरु साक्षात् परम ब्रह्म। तांक पदे नमस्कार। गुरुदेव महेश्वर। गुरुदेव महेश्वर। गुरु ही सत्य गुरु ही नित्य गुरु सत्य सनातन। गुरु तप गुरु ध्यान गुरु विपद भंजन। गुरु ही सकति दिव्य ज्ञान ज्योति। गुरु ही सकति दिव्य ज्ञान ज्योति। गुरु अमृतर झरा। गुरुदेव महेश्वर। गुरुदेव महेश्वर। गुरु ब्रह्मा गुरु विष्णु गुरुदेव महेश्वर। गुरु ओंकार गुरु आकार गुरु मंगल निधान। गुरु तीर्थ गुरु दान गुरु कालु सनासन। गुरु नाम श्रेष्ठ ध्यान करी नित्य। गुरु नाम श्रेष्ठ ध्यान करी नित्य। गुरु ज्ञान रंजन। गुरुदेव महेश्वर। गुरुदेव महेश्वर। गुरु ब्रह्मा गुरु विष्णु गुरुदेव। मु प्रेमलता साहू गौर ज्ञान प्रकाश शिक्षाधर्मी कार्यक्रम समस्त सारस्वत साधक साधिका मानू मोर विनम्र प्रणाम। मो कवितार शीर्षक गुरु।
ଏହା ଚକ୍ଷୁବୃତ୍ତରେ ରଚିତ। ଆସନ୍ତୁ ଶୁଣିବା। ଜ୍ଞାନର ଆଲୋକ ଦାତା ଆମର ଭାଗ୍ୟ ବିଧାତା, ଭକତି କୁସୁମ ମାଳା ଘେନା କରିବ। ତୁମ୍ଭେ ବ୍ରହ୍ମା ବିଷ୍ଣୁ ହର ସତ୍ୟ ଶିବ ଅବତାର, ତୁମ୍ଭ ଜ୍ଞାନ ଲୋକ ବିନା ଭେଳା ବୁଡ଼ିବ। ତୁମ୍ଭେ ମାତା ପିତା ଆମ୍ଭରା, ତୁମ ବିନା ଏ ସଂସାର ପୁରା ଅନ୍ଧାର। ତୁମ୍ଭ ଶିକ୍ଷା ବଳେ ନର ବଳିୟାନ ଜଗତର, ତବ ପରଶରେ ହସ ଇଧରା ଲୋକ। ତୁମ୍ଭରି କରୁଣା ବିନ୍ଦୁ ଶିଷ୍ୟ ପାଇଁ ପୁଣ୍ୟ ସିନ୍ଧୁ। ତୁମ୍ଭେ ବୁଦ୍ଧ ଆଲାରାମ ଯିଶୁ ନାନକ, କୋଇଲାକୁ ସଜାଇ ହୀରା, ଜଗତକୁ ସଜାଇଣ ଭରିଲ ତୋର। ଆଲୋକବର୍ତ୍ତିକା ସାଜି ଆକଟରେ ଶିଷ୍ୟ ତେଜି, ପ୍ରେମ ଦୟା ଧର୍ମ ମନେ ଦିଅ ଜଳାଇ। ମୋକ୍ଷ ଦୁଆର ଖୋଲାଇ ସଦ୍ଗୁରୁ ତୁମରି ପାଇଁ, ଜ୍ଞାନର ସୌଧ ତୁମେ ଦିଅ ତୋଳାଇ। ଆତ୍ମଦର୍ଶନ କିରଣ ରବି ସଜୀବୁଣି ଦିଅ ହୃଦୟ ଆପଣ। ତୁମ୍ଭେ ନମସ୍ୟ ଆମର ଯୋଡ଼ୁଅଛୁ ସର୍ବେ କର, ତୁମରି ଆଶିଷ ବାରି ଦିଅ ହେ ଢାଳି। ଆମ୍ଭରି ବନ୍ଧନ ରାଜି କେବେ ନ ଯାଉ ଭାଜି, ଜାଳି ଦିଅ ଆମ ମନେ ପ୍ରେମ ଦୀପାଳି। ଗୁରୁ ବିନା ଶିଷ୍ୟ ଅଧୁରା, একথা জানিছি জগত সারা। তুম্ভে তো জ্ঞানর খনি, তুলন হইব মণি। তুম্ভে তো মଣିଷ গঢ়িবার বিন্ধাণী। মাটি শিশু সম আম জীবন করি সুষম। অবাটরু বাট তুমে দেখাও জানি। তুম্ভে তো চলন্তি ঠাকুর, তুমরি পদরে মোর কোটি জুହାର। नमस्कार, ମୁଁ ସସ୍ମିତା ସୁନାମୁଦି ଭୁବନେଶ୍ୱରରୁ କହୁଛି। ଜ୍ଞାନ ପ୍ରକାଶ ପତ୍ରିକାର ଶିକ୍ଷାଧର୍ମୀ କବିତା ଆସରରେ ଗୁରୁ ଭକ୍ତିକୁ ଆଧାର କରି ମୋର ଏକ କବିତା, ଯାର ଶୀର୍ଷକ ଜ୍ଞାନାଲୋକ। ଆଦ୍ୟ ଗୁରୁ ମାତା, ଦ୍ୱିତୀୟରେ ପିତା, ଶିକ୍ଷା ଗୁରୁ ତୃତୀୟରେ ଆମ ପୂଜାସ୍ପଦ ଏହି ତିନି ଗୁରୁ ଜୀବନ ମାପଦଣ୍ଡରେ। ସମଗ୍ର ପ୍ରକୃତି ଜ୍ଞାନର ଭଣ୍ଡାର ଅନୁଧ୍ୟାନ କଲେ ଜାଣି, ଅନ୍ତର ଜିଜ୍ଞାସା ଦୃଢ଼ତର ହେଲେ ହୋଇବା ପ୍ରକୃତ ଜ୍ଞାନୀ। ମଧୁମକ୍ଷୀ କହେ ଉଦ୍ଯୋଗୀ ହୁଅ, ନିରାଶ ନ ହେବ ମନେ। ପିପିଲିକା କହେ ଶୃଙ୍ଖଳାର ଧାରା, ପାଇବ ଶାନ୍ତି ଜୀବନେ। ମଧୁମକ୍ଷୀ କହେ ଉଦ୍ଯୋଗୀ ହୁଅ, ନିରାଶ ନ ହେବ ମନେ। ପିପିଲିକା କହେ ଶୃଙ୍ଖଳାର ଧାରା, ପାଇବ ଶାନ୍ତି ଜୀବନେ। ଗଗନରୁ ଆମେ ଉଦାରତା ଗୁଣ, ଉଦ୍ଧାର ମାଗି ଆଣିବା।
ଭୂରୂପଧାରିଣୀ ମା ଠାରୁ ଆମେ ଧୈର୍ଯ୍ୟ ଗୁଣକୁ ଶିଖିବା। ପାତର ଅନ୍ତର କରେ ନାହିଁ କେବେ, ମଳୟର ମୃଦୁ ସ୍ରୋତ, ଫଳନ୍ତି ଗଛଟି ସଦାନତ ଥାଏ ନମ୍ରତାର ପ୍ରତିରୂପ। ପୋୟଧି ଜଳରେ ଅଗଣିତ ଧାରା, ମିଶିଲେ ଉଛୁଳେ ନାହିଁ, ସଦା ରକ୍ଷା କରେ ନିଜ ସୀମା ରେଖା, କେବେ କୂଳ ଲଙ୍ଘେ ନାହିଁ। ପୋୟଧି ଜଳରେ ଅଗଣିତ ଧାରା, ମିଶିଲେ ଉଛୁଳେ ନାହିଁ, ସଦା ରକ୍ଷା କରେ ନିଜ ସୀମା ରେଖା, କେବେ କୂଳ ଲଙ୍ଘେ ନାହିଁ। ମନ ଆଇନାରେ ମୋହକ ଜମିଲେ, ଭ୍ରମିତ ହୁଅଇ ମନ, ପରିଷ୍କୃତ କରି ବିବେକର ହସ୍ତେ ସତ୍ୟକର ନିରୀକ୍ଷଣ। ମନ ଆଇନାରେ ମୋହକ ଜମିଲେ, ଭ୍ରମିତ ହୁଅଇ ମନ, ପରିଷ୍କୃତ କରି ବିବେକର ହସ୍ତେ ସତ୍ୟକର ନିରୀକ୍ଷଣ। ଶ୍ରୀମୁଖାରବିନ୍ଦରୁ ଗୀତାମୃତ ଝରେ, କୁରୁକ୍ଷେତ୍ର ସମରରେ, ମନରେ ଅର୍ଜୁନ ବିବେକରେ କୃଷ୍ଣ, ସମ୍ବାଦ ରହୁ ଅନ୍ତରେ। ସାଗରେ ଶାମୁକା ଶାମୁକାରେ ମୋତି, ମୋତିଟି ଅମୂଲ୍ୟ ଜାଣ, ପରଖିବ ଯାଇ ଅନ୍ତର୍ମନେ ତୁମ, ପାଇଯିବ ଦିବ୍ୟ ଜ୍ଞାନ। ସାଗରେ ଶାମୁକା ଶାମୁକାରେ ମୋତି, ମୋତିଟି ଅମୂଲ୍ୟ ଜାଣ, ପରଖିବ ଯାଇ ଅନ୍ତର୍ମନେ ତୁମ, ପାଇଯିବ ଦିବ୍ୟ ଜ୍ଞାନ। ଓଙ୍କାର ନାଦର ପବିତ୍ର ଝଙ୍କାର, ଉଚ୍ଚାରିତ ହେଉ ମନେ, ଜ୍ଞାନ ଖଡ୍ଗ ଦ୍ୱାରା ଧ୍ୱଂସ କର ରିପୁ, ସ୍ଫୀତ ହୁଅ ଆତ୍ମଜ୍ଞାନେ। ଓଙ୍କାର ନାଦର ପବିତ୍ର ଝଙ୍କାର, ଉଚ୍ଚାରିତ ହେଉ ମନେ, ଜ୍ଞାନ ଖଡ୍ଗ ଦ୍ୱାରା ଧ୍ୱଂସ କର ରିପୁ, ସ୍ଫୀତ ହୁଅ ଆତ୍ମଜ୍ଞାନେ। ନମସ୍କାର। ନମସ୍କାର। ଗୁରୁ ଭକ୍ତି କ୍ରମରେ ଆଜି ମୋର କବିତା ପିତୃକଳ୍ପ। ଆଖି ସାମ୍ନାରେ ଅନେକ ସବୁଜ ପୃଥିବୀଙ୍କ ଛାଇ ଛାଇ ନୃତ୍ୟ। ମୋ ଆକାଶମାନଙ୍କ କାନ୍ଥରେ ତୁମ ଦିଆ ରଙ୍ଗ ବେରଙ୍ଗର ଜହ୍ନ। ଗୋବର ଲିପା ଚଟାଣ ଫଟେଇ ଉଙ୍କି ମାରେ ଭୃଗୁ ଚିହ୍ନ। ମାଣବସା ହୁଳହୁଳି ଥରି ଥରି ଆସେ, ମାଣବସା ହୁଳହୁଳି ଥରି ଥରି ଆସେ, ଆମର ସେ ଭିଟାମାଟି ପଞ୍ଜରା ପାଖରୁ। ସେଇଠି ମିଟ୍ ମିଟ୍ କରୁଥାଏ ତାରାଟିଏ, ମଶାଣି ଅଙ୍ଗାର ଛାଡ଼ି ରହସ୍ୟ ଗହନ। କେବେ କେବେ ଲାଗେ ତୁମକୁ ଧରି ଝୁଣ୍ଟି ହେଉଥିବା ପୁରାଣରେ ମୁଁ ଏକା ହିଁ ବେଲାଳ ସେନ। ଜାଣେନି କାହାକୁ କେମିତି କହିବି, କେଉଁଠି ଜଳିଛି ରକ୍ତ, କିଏ ସେ ପିଇଛି ଲୁହ, କେଉଁଠି ମରିଛି ତୁମ ସୁନାଦିହ ଝାଳ। ଜାଣେନି କାହାକୁ କେମିତି କହିବି, କେଉଁଠି ଜଳିଛି ରକ୍ତ, କିଏ ସେ ପିଇଛି ଲୁହ, କେଉଁଠି ମରିଛି ତୁମ ସୁନାଦିହ ଝାଳ। ତୁମ ପାଦ ଖସି ଯାଇପାରେ ପୃଥିବୀ ପିଠିରୁ, ମୁହାଣ ଗର୍ଜନରେ ଅସହାୟ ହୋଇପାରେ ତୁମ ଭୂର୍ଭୁଭ ସ୍ୱ ଉଚ୍ଚାରଣ। ତୁମ ପାଦ ଖସି ଯାଇପାରେ ପୃଥିବୀ ପିଠିରୁ, ମୁହାଣ ଗର୍ଜନରେ ଅସହାୟ ହୋଇପାରେ ତୁମ ଭୂର୍ଭୁଭ ସ୍ୱ ଉଚ୍ଚାରଣ। ତଥାପି କାହିଁ ନା କେଉଁଠି ପିଟି ହୋଇ ଶୁଭୁଥିବ, ମଧୁକ୍ଷରା ହେଉ ନଦୀ, ମଧୁମୟ ହେଉ ଏ ଜୀବନ। ମଧୁକ୍ଷରା ହେଉ ନଦୀ, ମଧୁମୟ ହେଉ ଏ ଜୀବନ। କଥା ଦିଅ ଦେଖିଯିବ ଥରେ, କେମିତି ସଳଖି ପାରୁଛି ପାଦ ତୁମ ଆଶାବାଡ଼ି ବିନା। କେମିତି ଥାପୁଛି ଆଖି ଇଥର ଦେହରେ ଦର୍ପିତ ଦମ୍ଭରେ। କେମିତି ବିଛେଇ ଚାଲିଛି ପରସ୍ତ ପରସ୍ତ ମାଟି, ବୁଣିବାକୁ ତୁମ ସ୍ୱପ୍ନର ବିହନ। କେମିତି ବିଛେଇ ଚାଲିଛି ପରସ୍ତ ପରସ୍ତ ମାଟି, ବୁଣିବାକୁ ତୁମ ସ୍ୱପ୍ନର ବିହନ। ଧନ୍ୟବାଦ। ନମସ୍କାର। ସମସ୍ତଙ୍କୁ ମୋର ସାରସ୍ୱତ ଅଭିନନ୍ଦନ। ଗୁରୁଭକ୍ତି ଅବସରରେ ମୋର କବିତାର ଶୀର୍ଷକ ଗୁରୁଶ୍ରେଷ୍ଠ। ପରଂ ବ୍ରହ୍ମ ସ୍ୱରୂପାୟ ପରମାତ୍ମା ପରଂ ଗୁରୁ, ସଚ୍ଚିଦାନନ୍ଦ ସଦାନନ୍ଦ ସଦାଚାରୀ ସଦ୍ଗୁରୁ। ଜ୍ଞାନଲୋକ ପ୍ରଦାୟକ ସତ୍ପଥ ପ୍ରଦର୍ଶକ, ସ୍ୱର୍ଗମର୍ତ୍ତ୍ୟ ଭୂଗର୍ଭ ତବ ଜ୍ଞାନେ ଆଲୋକିତ। ପିତା ମାତା ଭ୍ରାତା ସଖା ଗୁରୁ ନାମ ସର୍ବମୟ, ଗୁରୁ ନାମେ ସର୍ବମୁକ୍ତି ସର୍ବ ପାପ ଭୟ କ୍ଷୟ। ନିରପେକ୍ଷ ନିର୍ବିକାର ନିର୍ମୋହୀ ଧୃତି ଅଚଳ, ଗୁରୁ ଆତ୍ମା ନିର୍ବିଶେଷେ ସ୍ଥିତ
प्रज्ञा सुविमल आचरणे सदा श्रेष्ठ आचार्य पदमण्डित अहं शून्य निरालस निरब्धि स्वप्रतिभत पिता गुरु माता गुरु तथितर नारायण सर्वश्रेष्ठ ज्ञान गुरु नरदेहे नारायण स्वस्थाने स्वाधिकारे पूज्यपादराजन सर्वस्थाने सर्वजाने गुरुपद वन्दन ज्ञान विद्या बुद्धि सिद्धि सर्वगुरु प्रदायक सर्वकाले अग्रस्थित गुरु परमनायक गुरुपदे तनु मान जीवन समर्पण गुरु सेवा श्रेष्ठ सेवा अन्यथा कारण गुरु ब्रह्मा गुरु विष्णु गुरुदेव महेश्वर गुरु साक्षात् परं ब्रह्म तस्मै श्री गुरवे नमः। जय जगन्नाथ। ज्ञान प्रकाश चैनल रो समस्त कर्मकर्ता कवि बंधु एवं श्रोता मान मोर नमस्कार। मु श्री अलेक्चरण राउ पुराणा भुवनेश्वर गुरु वंदना अज्ञानं तिमिरान्धस्य ज्ञानञ्जनं शलाकायां चक्षुर्निमिलितं तस्मै श्री गुरवे नमः। मोर कवितार शीर्षक हे गुरु तुम्हें सर्वमंगलमय। अज्ञान अंधारे पथहरा मुझे पाए नहीं थल कूल तुमरी करुणा दिव्य ज्योति लभी जीवन हे उज्जवल। हे गुरु तुम्हें तो सर्वमंगल बड़ विषमये जीवन जंजाल निरीह प्राणीटी हुए कलबल संसारी होई से माया संसारे दिनु दिनु क्षीण शरीर बल। हे गुरु तुम्हें सर्वमंगल तुम्हें कर्णधार बड़ मंगुआल मो जीवन ना हुए टलमल। तुम्हें मोर आशा तुम्हें मो भरोसा ताकू आश्रय करी अछि मु निश्चल। हे गुरु तुम्हें तो सर्वमंगल तुम्हें तो सर्वमंगल। जय नमस्कार ମୁଁ ଆଶ୍ରତ ପାଣ୍ଡା ମୋର ଗୁରୁ ଭକ୍ତି କବିତା ପ୍ରୀତି ପୁଲକରେ ଉଠେ ଶବ୍ଦର ଚାତୁରୀ। ଗୁରୁ ନାମେ ତବ କୀର୍ତ୍ତି ପଡୁଛି ଉଛୁଳି ପ୍ରୀତି ପୁଲକରେ ଉଠେ ଶବ୍ଦର ଚାତୁରୀ। ଅବୋଧ ଶିଶୁର ପ୍ରାଣେ
ପୁଲକରେ ଓଠେ ଶବ୍ଦର ଚାତୁରୀ ଭରିଛ ମନରେ ଇଚ୍ଛା ଚାଲିବାକୁ ଦମ୍ଭ ତୁମ କଥା ମଥା ମଣି ଏ ଜୀବନ ସ୍ୱଚ୍ଛ ଅଭୟଦାତା ଘେନ ପ୍ରଣତି ମୋରି ପୁଲକରେ ଓଠେ ଶବ୍ଦର ଚାତୁରୀ ପୁଲକରେ ଓଠେ ଶବ୍ଦର ଚାତୁରୀ। ନମସ୍କାର, ମୁଁ ପୁଷ୍ପାଞ୍ଜଳି ପଣ୍ଡା, କେନ୍ଦ୍ରାପଡ଼ା। ଆଜିର ମୋ କବିତାର ଶୀର୍ଷକ ହେ ଗୁରୁ। ହେ ଗୁରୁ, ମା ବାପା ନୁହଁ ତୁମେ, ମା ବାପା ନୁହଁ ତୁମେ, ତଥାପି ସେପରି ବ୍ରହ୍ମା ବିଷ୍ଣୁ ମହେଶ୍ୱର ଠାକୁରଙ୍କ ପରି। ମା ବାପା ନୁହଁ ତୁମେ, ତଥାପି ସେପରି ବ୍ରହ୍ମା ବିଷ୍ଣୁ ମହେଶ୍ୱର ଠାକୁରଙ୍କ ପରି। ପାରିତ ନାହାନ୍ତି ବର୍ଣ୍ଣୀ କବିର ତୁଳସୀ ତୁମକୁ, ପାରିତ ନାହାନ୍ତି ବର୍ଣ୍ଣୀ କବିର ତୁଳସୀ, ତଥାପି ତୁମ ମହିମା ସବୁଠି ଦେଖୁଛି। ହେ ଗୁରୁବର, ଥିଲେ ଆଶିଷ ତୁମର, କାହାକୁ ଲାଗେ ନାହିଁ ଡର। ହେ ଗୁରୁବର, ଥିଲେ ଆଶିଷ ତୁମର, କାହାକୁ ଲାଗେ ନାହିଁ ଡର। ସକଳ ଗୁଣର ତୁମେ ଅଟ ଅଧିକାରୀ, ସକଳ ଗୁଣର ତୁମେ ଅଟ ଅଧିକାରୀ। ଗୋବିନ୍ଦ ଭେଟ କର ଜ୍ଞାନରେ ତୁମ୍ଭରି, ଅଜ୍ଞାନ ଅନ୍ଧାର ବନେ ଆଲୋକ ଦେଖାଅ। ବାଟ ଅବାଟ ଦେଖାଅ ଦୂର କରି ଭୟ, ବାଟ ଅବାଟ ଦେଖାଅ ଦୂର କରି ଭୟ। ହେ ଗୁରୁ ଭଗବାନ, ସର୍ବବିଦ୍ୟା ପ୍ରାପ୍ତ ହୁଏ ତୁମ୍ଭେ ହେଲେ ସୁପ୍ରସନ୍ନ। ହେ ଗୁରୁ ଭଗବାନ, ସର୍ବବିଦ୍ୟା ପ୍ରାପ୍ତ ହୁଏ ତୁମ୍ଭେ ହେଲେ ସୁପ୍ରସନ୍ନ। ଆରୁଣିକି ଏକଲବ୍ୟ ଗୁରୁ ଭକ୍ତି ନାହିଁ, ଆରୁଣିକି ଏକଲବ୍ୟ ଗୁରୁ ଭକ୍ତି ନାହିଁ। ଅର୍ଜୁନ କି ଚନ୍ଦ୍ରଗୁପ୍ତ ସରି କେହି ନାହିଁ, ଅର୍ଜୁନ କି ଚନ୍ଦ୍ରଗୁପ୍ତ ସରି କେହି ନାହିଁ। ତଥାପି ହେ ପରମ ଗୁରୁ, ତୁମ ପାଦେ ସଦା ପ୍ରଣିପାତ କରୁ। ହେ ପରମ ଗୁରୁ, ତୁମ ପାଦେ ସଦା ପ୍ରଣିପାତ କରୁ। ଜ୍ଞାନଦାତା ଭଗବାନ, ତୁମ କରୁଣାରେ ହେଉ ଆମ ଏ ଜୀବନ ଧନ୍ୟ। ସଦ୍ଗୁରୁ ପାଦେ ଯଦି ରହିଥିବ ଲୟ, ସର୍ବବିଦ୍ୟା ଜୟ ହୁଏ ସବୁ କାମ ଜୟ। ଅଶାନ୍ତ ମନକୁ ଶାନ୍ତ ଗୁରୁ ଲବ୍ଧ ଜ୍ଞାନ, ଅଶାନ୍ତ ମନକୁ ଶାନ୍ତ ଗୁରୁ ଲବ୍ଧ ଜ୍ଞାନ। ଗୁରୁ ମୁକ୍ତି ଗୁରୁ ଶକ୍ତି ଗୁରୁ ପରମ ବ୍ରହ୍ମ, ଗୁରୁ ମୁକ୍ତି ଗୁରୁ ଶକ୍ତି ଗୁରୁ ପରମ ବ୍ରହ୍ମ। ମୁକ୍ତିଦାତା ଗୁରୁ ପୂର୍ଣ୍ଣ, ହେ ମୁକ୍ତିଦାତା ଗୁରୁ ପୂର୍ଣ୍ଣ। ଗୁରୁ ବିନା ମାନବର ଜୀବନ ଅପୂର୍ଣ୍ଣ, ଗୁରୁ ବିନା ମାନବର ଜୀବନ ଅପୂର୍ଣ୍ଣ। ନମସ୍କାର। ନମସ୍କାର, ଜୟ ଜଗନ୍ନାଥ। ମୁଁ ବାଲେଶ୍ୱରରୁ କହୁଛି, ସ୍ନିଗ୍ଧା ସାମନ୍ତରାୟ। ମୋର ଶୀର୍ଷକ, କବିତାର ଶୀର୍ଷକ ଗୁରୁ। ପ୍ରଥମେ ମାତା ପିତା ଅଟନ୍ତି ଗୁରୁ, ଦ୍ୱିତୀୟରେ ଶିକ୍ଷା ଗୁରୁ। ଜଗତେ ଗୁରୁ ନାମ ରହିଛି ଅମର, ତୃତୀୟରେ ଦୀକ୍ଷା ଗୁରୁ। ଗୁରୁ ବ୍ରହ୍ମଜ୍ଞାନୀ ଆନନ୍ଦ ପ୍ରଦାତା, ବହନ୍ତି ଯେ ଯୋଗକ୍ଷମ। ଗୁରୁ ପଦାରବିନ୍ଦେ କୋଟି ପ୍ରଣାମ, ସଦା କରନ୍ତି କଲ୍ୟାଣ। ଈଶ୍ୱରଙ୍କ ନିକଟତର କରାନ୍ତି ଉପଯୁକ୍ତ ଶିକ୍ଷା ଦେଇ। ଗୁରୁ ହିଁ ଭବସାଗରର ନାଉରୀ, ଦିଅନ୍ତି ତତ୍ତ୍ୱ ବୁଝାଇ। ଗୁରୁ ବିନା ଏ ଜୀବନ ଲାଗେ ଶୂନ୍ୟ, ସନ୍ଦେହ କରନ୍ତି ଦୂର। ଅସ୍ଥିର ମନ ସ୍ଥିର କରାଇବାରେ ଗୁରୁ ହିଁ ମୁଖ୍ୟ ଆଧାର। ଗୁରୁ ତୁମେ ଜଗତର ମୂଳାଧାର, ଅଖଣ୍ଡ ଶକ୍ତି ତାଙ୍କର। ଜ୍ଞାନ ଆତ୍ମତତ୍ତ୍ୱ ଗୁରୁ ନାମେ ସାର, ଜ୍ଞାନ ଅଞ୍ଜନ ସେ ମୋର। ସତ୍ୟ ଧର୍ମ ପଥ ଦେଖାଇ ଦିଅନ୍ତି, ଅହିଂସା ପଥ ଦେଖାନ୍ତି। ଶାନ୍ତି ପ୍ରେମ ଗୁରୁ ପ୍ରାଣେ ଦିଅନ୍ତି ଭରି, ଦିବ୍ୟ ତରଙ୍ଗେ ଖେଳାନ୍ତି। ଅଜ୍ଞାନ ଅନ୍ଧାରକୁ କରନ୍ତି ଦୂର, ଜ୍ଞାନ ଆଲୋକ ଦେଖାଇ। ତାହାଙ୍କୁ ଗୁରୁ ପଦ ହିଁ ମିଳିଥାଇ, ଯେଉଁ ବାଣୀ ସତ୍ୟ ଥାଇ।
आदर्श जीवन गठन करांती साधना तत्व बुझांती गुरु संभाषण गुरु दर्शन लभी उन्नत जीवन गुरु कृपा द्वारा शिष्य शीर्ष स्थान हुए उत्तम संतान उत्तम गुरु उत्तम उपासना शिक्षा तांकरी दान गुरु सानिध्ୟରେ हृदय प्रसन्न मनु जाए डर भय सबु दुख गुरु नियंती हराई तांक पादे मोर लय जीवन रे गुरु एकांत जरूरी थिले पथ अनुसरी नैतिक चरित्र गठन शिखाई सुआचरण बंटन कर्मफल को गुरु करंती बहन सदा परीक्षा करांती क्षीररु घीय परी शिष्य को गढ़ंती करिबा तांकु वंदन एकलव्य ओ अर्जुन महावीर गुरु कृपारे अमर जगते गुरु नाम रहिछि अमर गुरु दयार सागर जगते गुरु नाम रहिछि अमर गुरु दयार सागर मंत्र मोर गुरु वाक्य पूजा मोर गुरु मूर्ति ध्यान मोर गुरु पद मुख्य मोर गुरु कृपा मुख्य मोर गुरु कृपा मुख्य मोर गुरु कृपा धन्यवाद। नमस्कार जय जगन्नाथ मु श्रीमती सुप्रभा नायक पिता स्वर्गत मानस रंजन नायक भुवनेश्वर खंडगिरी कहूँ ज्ञान प्रकाश चैनल को मु स्वागत जनाऊँगी यही कविता आसर रे गुरु भक्ति उपरे मोर एक छोट कविता आपण मानक आगे समर्पित देउछि मो कवितार शीर्षक गुरु भक्ति मो कवितार शीर्षक गुरु भक्ति असार संसारे अज्ञान अंधारे असार संसारे अज्ञान अंधारे ज्ञानर प्रदीप दियंती जाली ज्ञानर प्रदीप दियंती जाली से गुरु चरणे मुहधम जणे से गुरु चरणे मुहधम जणे बंधुची भक्ति अंतरु ढाली बंधुची भक्ति अंतरु ढाली गुरु बिना गुरु ए संसार मरु गुरु बिना गुरु ए संसार मरु मरीचिका तुल अटई परा मरीचिका तुल अटई परा से मायारे पड़ी नर जाए हुड़ी से मायारे पड़ी नर जाए हुड़ी चिरसतसुनी अमृत धारा चिरसतसुनी अमृत धारा चिरसतसुनी अमृत धारा गुरु सिना हाथ धरी अविश्रांत गुरु सिना हाथ धरी अविश्रांत कढ़ाई नियंती उचित बाटे कढ़ाई नियंती उचित बाटे तांकरी आशीष लभी नित्य शिष्य तांकरी आशीष लभी नित्य शिष्य माया मोह अंधकार को काटे माया मोह अंधकार को काटे ज्ञान रूपी बीज हृदय पोति निज ज्ञान रूपी बीज हृदय पोति निज कृपा जल बळे करी उद्गम कृपा जल बळे करी उद्गम शिष्यर जीवन करिथांती धन्य शिष्यर जीवन करिथांती धन्य से गुरु चरणे शत प्रणाम से गुरु चरणे शत प्रणाम गुरुंको आशीष पाइबाकु शिष्य गुरुंको आशीष पाइबाकु शिष्य मने समर्पण हृदय भक्ति मने समर्पण हृदय भक्ति थिले अवहेळे सबु बाधा टळे थिले अवहेळे सबु बाधा टळे अज्ञान अंधारु मिळे मुक्ति अज्ञान अंधारु मिळे मुक्ति सत्य काम एक लभ्य अनेक सत्य काम एक लभ्य अनेक इतिहास रची हेले अमर इतिहास रची हेले अमर गुरु उपासना भक्ति वंदना गुरु उपासना भक्ति वंदना खोलीदेला तांक सिद्धिर द्वार खोलीदेला तांक सिद्धिर द्वार आस बाळमती से गुरु भक्ति आस बाळमती से गुरु भक्ति हृदय धरी पूजी तांक पयर हृदय धरी पूजी तांक पयर अज्ञान तिमिर करिदेबा दूर अज्ञान तिमिर करिदेबा दूर ज्ञानर वर्तिका जाली सत्वर अज्ञान तिमिर करिदेबा दूर ज्ञानर वर्तिका जाली सत्वर एति कहि विदाय नेछि जय जगन्नाथ। नमस्कार मो ना चिरस्मिता महांती ए संगीत गाइबा को दिया जाइथिबारु धन्यवाद दउछि आशीषर दाता आशीष तू मरी ढाळी दियो जीवन रे ढाळी दियो जीवन रे तब आत्मा गुणी फल फलु थाऊ रही
ସଦା ତୁମ ଠାରେ ରହି ସଦା ତୁମ ଠାରେ এই জীবନରେ ତୁମ ଆତ୍ମା ବିନା କରିକି ପାରେ ମୁଁ କିଛି হে কৃষক তুমি ক্ষত দেহি মূଳେ কৃপা জল দিয় ছিঞ্চি এই জীবନରେ তুম আত্মা বিনা କରିକି ପାରେ ମୁଁ କିଛି হে কৃষক তুমি ক্ষত দেহি মূଳେ কৃপা জল দিয় ছিঞ্চি ତୁମରି ଆଶିଷେ ବଢ଼ୁଥିବ ସଦା ଦେହ ଆତ୍ମା ମନ ମୋର ଦେହ ଆତ୍ମା ମନ ମୋର ଆଶିଷର ଦାତା ଆଶିଷ ତୁମରି ଢାଳି ଦିଅ ଜୀବନରେ ଢାଳି ଦିଅ ଜୀବନରେ। नमस्कार मु नंदिता जेना पिपिलीपुरी गुरुभक्ति संपर्कित एक छोट कविताटे पाठ करुच्ची। कविताटीर शीर्षक श्री गुरु वंदना। हे माता गुरु पिता गुरु शिक्षा गुरु मोर श्रीपदे करुछि प्रभु कोटि नमस्कार। तुमी मोर चंद्र सूर्य तुमी परा मोर तारा तुमी मोर हीरा मोती माणिक पचरा तुमी मोर कुबेर बीत ज्ञानर सागर श्रीपदे करुछि प्रभु कोटि नमस्कार। अगतिर गति तुमी मार्ग प्रदर्शक अज्ञान नाशनकारी ज्ञान प्रकाशक असीम दयार तुमी कृपा पारवर श्रीपदे करुछि प्रभु कोटि नमस्कार। श्रवणी शुणिछि स्वर्ग देवता अछंती भीषण परीक्षा करी बरसे दियंती तुमी मो सजीव देव पासे अछ मोर श्रीपदे करुछि प्रभु कोटि नमस्कार। धन्यवाद। जय जगन्नाथ। मोर समस्त को हृदय प्रणाम। मो बैजयंती साहू पिपिली पुरी। मोर कविता शीर्षक गुरु दक्षिणा। आसतु शुणा। गुरु ब्रह्मा गुरु विष्णु महेश्वर मन मंदिर रे मोर तुम चरण रे कोटि जुहार मो जीवंत देवता मोर। गुरु हर्ता कर्ता गुरु ही विधाता गुरु बिना नहीं मुक्ति गुरु बिना ज्ञान कौशल निराशा निय गुरु मोर भक्ति। आद्य गुरु मोर बापा माँ दुहे द्वितीय मो शिक्षा दाता कि गुरु दक्षिणा देई मु दशिबी भूलिबी कि तांक कथा। तुम वितरित असीम ज्ञानर भंडार देइछ खोली से ज्ञान बलरे विकसित हेली किपरि पारिबी भूली। मन गहनरु अंतररु दिए दक्षिणा भक्ति रूपरे हृदय आसने पूजुथिबी सदा भक्ति रखी मनरे। पत्थर को करे ठाकुर मनीष काठ को करे ठाकुर प्रकृत ठाकुर जानी पारे नहीं खोजई होई नाचर। चलती ठाकुर मनीष रूपरे बापा माँ गुरु रूपे मंदिरे खोजई स्वार्थपर होई पूजा फूल धूप दीपे। गुरु कृपा बिना जीवनटा खाली मूल्यहीन होई ठाई गुरु भक्ति बिना सफल मिलेनी जीवनटा तुच्छ होई। गुरु आशीर्वादे सफल मिलेनी जीवनटा तुच्छ होई। जय जगन्नाथ। समस्त मोर नमस्कार। गुरु ब्रह्मा गुरु विष्णु गुरुदेव महेश्वर
गुरु साक्षात् परम ब्रह्म तस्मै श्री गुरवे नमः। ओडिशार विख्यात यूट्यूब चैनल ज्ञान प्रकाश शिक्षा धर्मी कविता आसर को सुस्वागत तथा एथिरे सामिल थिबा अप भाई को मोर भक्तिपूत शतकोटी दंडवत। मु श्री करुणाकर घंटवाल मनपाली बौद्ध। मोर कवितार शीर्षक है गुरु भक्ति। पुतारे पुता कांडेरी था जन्मकारी माँ बुआर कथा और जने शिक्षार गुरु जदि मन को तुई भक्ति करुथिबु जदि मन को तुई भक्ति करुथिबु दिने निजे हेजिबु गुरु। अंधार भितर उजले आगे मनुष करसी मन के जानी छुआ नुजे बड़खा खला तार पादे टिके सेवा करुथिबु केभे भी नाई करबु हेला तांकर आशीर्वाद मूर्ति थिले नाई हेला दर्ब भाई थी मिले आम लागी से कबच जीवन जीविका न रैखन बेखन से तो सरगर पाच गुरु भक्ति कले आनंद मिले ईश्वरंकर सेवा आशीष बोले देइथिले पाई बुनिथिले दाई भक्तिर फल केभे मारा जाए नाई सुख मिलवा शेषर बेले रे मानस सुख मिलवा शेषर बेले। धन्यवाद।